तुम होते जो दुश्मन तो कोई बात, तुम होते जो के है? दुश्मन। पवन में कितना न्यारी खुशबू आवै है, मैं भी तो तेरे ते प्यार करूँ हूँ। तू प्यार की बात करे है, तू तो मेरी नफरत के काबिल भी कोनी। अर बात रहगी पवन की, वो मेरे दिल में बसै है। तू तो बेहुदा हो रह्या है अर तेरे बरगे का कोई इलाज ना होया करता। मैं यो रोज का टंटा ही खत्म कर दूँ हूँ, सही बताऊँ। देख, मेरी बात सुन। यो थप्पड़ तन्नै महंगा पड़ेगा। अर या चीज ना भूलै, तू नौकर है, औकात में रह। छोड़ दे पवन, छोड़ दे, छोड़ दो, मर जाएगा यो। के कह दूं? मैं तेरा नौकर हूँ, तेरी नौकरी ना आज तै छोड़ूं हूँ। आज तेरा बाप का ख्याल नहीं होंदा ना, तो तन्नै जी तै मार दूँ। छोड़ दो। शर्म कोनी आंदी? चलो। इसकी अर मेरी सगाई हो रही है, गरीब सां तो इसका मतलब नू मजाक उड़ाओगे म्हारा? कोई बात ना, बताऊंगा तन्नै, टेम आण दे। चलो। अरे जी तो इसा करै पांच चार और मारूं। थारे दोनों हाथी खून के आंसू नहीं रुआए ना, तो मेरा नाम डिम्पल नहीं। तो मन्नै एक बार छोड़ दे, इसकी पर तू छोड़ सी। बतेरा हो गया, चलो। माणस होगा तो इतने में समझ जेगा। माँ, मन्नै ब्याह करणा है। धन घड़ी धन भाग बेटा, जो तन्नै ब्याह की हाँ भरी, ना तू तो नाट्या करदा। मन्नै न्यू तो बता दे, वा छोरी कौण है जो तेरै पसंद आगी? हनुमान की छोरी ममता, उसकै गेली ब्याह करणा है मन्नै। यो हनुमान कड़ै का है बेटा? बोंद का है माँ। चलो, बहुत अच्छी बात सै बेटा। कौण है बोंद का? स्याणा, देख अपणे छोरे नै हाँ भर ली ब्याह करवाण की। तमनै तो हाँ भर ली, पर मैं तो राजी कोन्या। किसे की छोरी की जिंदगी बर्बाद ना करूं मैं। तन्नै आच्छी ढाळ बेरा इसके कारनामा का। तो यो ब्याहणा कोनी के फेर? कोई बात ना, छोड़ देगा नशे करणे। बावली बूच, तन्नै न्यू बेरा है, लालच ताळी आ जा नै, जब भले भले छोड़ दे हैं। माँ बाप की तो मानता भी कोन्या, लालच ताळे की मानेगा है? इतना भला लगा लिया, चाहे धरती उथल तै पुथल हो जाओ, इसका ब्याह करूँ कोन्या मैं। मन्नै बेरा था बाबू, तू मानना कोनी। इस मारी इलाज पहले ले आऊं, मैं किमे खा पी के मरूंगा। डिम्पल! अरे ये ढोंग और किसे नै दिखाइए, मरणिया बता के ना मरया करे कि मैं मरूंगा। छोड़ माँ। किसा बेहुदा हो रहा है, छोरा मर जाएगा, यो हाथ में ले रहा शीशी जहर की। अरे ढोंगी सै यो, तन्नै आच्छी ढाळ बेरा सै इसकी। कितना ढोंग कोनी करदा। मान जा, क्यों ना तू कहा? भाई मेरे लखै तम कुएं में पड़ो, ठीक सै, तमनै जो करणा सै ना करो, ना मैं आगे ना मैं पाछे। तो स्याणा, बेटा तो तेरा भी है कि मेरा एकली का है यो? आ जाऊंगा आशीर्वाद देणे, पर और उम्मीद मत राखियो किमे। सुण तो ले। माँ, तू बहुत अच्छी है जो मेरी बात मान गई, अर कोई बात कोनी, मेरा बाबू भी मान जाएगा। कोई बात ना बेटा, छोरी आळां तै मैं बात करके आऊंगी। अर आज पाछै मरण की बात करी ना, तो तेरे तै पहले तेरी माँ मर जाएगी। समझ में आई? कोई बात ना माँ, तू रोवै ना। चल, मेरै रोटी घाल दे, भूख लाग रही है। ठीक सै। ममता की सगाई तो हो रही है जी। एक बात बताऊं जी, ये रिश्ते तो न्यूए होंदे रहा करै अर न्यूए टूटदे रहा करै। मेरे घर में मालिक की दी मौज सै, तेरी छोरी ऐश करेगी। वा बात तो ठीक सै जी आपकी, कि छोरी राज करेगी। म्हारी छोरी सुथरी इतनी है, देखते पसंद आवै है। रिश्ते इसके घणे टूट लिए, पर एक बात का दुख सै, खर्चा घणा लाग जा है। रुपये इसे कितने के लाग जा हैं जी? 10,000, 20,000, हद मारे 50,000। और बता, सगाई में कितने खर्चे लाग गए? ना, इतने तो नहीं, वो लाख, 1.5 लाख। ना जी, 2 लाख तो लाग ही जा हैं। तू छोड़ 2 लाख नै भी, ये ले 2.5 लाख रुपये। फिर रिश्ता पक्का होणा चाहिए मेरे छोरे गेल। तेरी ममता का 50,000 ऊपर ही देऊँ। रिश्ता पक्का तो आप समझो जी। उसके बाप तै तो बात करवा दो एक बार। किसी बात करण लाग रहे हो? इस घर में मेरी चालै है, वा चिंता ना करो आप। ठीक। बेफिक्र रहो। ठीक सै जी, ब्याह की तैयारी करो फिर। चालूं फिर मैं। रोटी भी खा जाते ना। ना जी, भूख कोन्या इब, घरां जाके बनाऊंगी रोटी। तेरी छोरी मेरे छोरे कै पसंद सै, ज्यां तै मैं काम छोड़ के भाजी आई हूँ। ठीक सै तो पक्का समझियो। हाँ, ठीक है जी, राम राम। राम राम जी। या पार्टी मोटी हाथ लाग गई है, नोट ही नोट आवैंगे मंजू तेरे धोरै तो। श्याणा, मन्नै ममता का रिश्ता तोड़ दिया, बढ़िया परिवार मिल्या था, वो डिम्पल का करया है, तो उनने ये 2.5 लाख रुपये दिए हैं। आज तन्नै साबित कर दिया, सौतेली माँ तो सौतेली हो है। अरे पवन तै रिश्ता तोड़ के ममता का डिम्पल गेली कर दिया। तन्नै यो रिश्ता कोनी करया, तन्नै मेरी छोरी बेची सै, वो भी 2.5 लाख रुपया में। आपकी बेटी राज करेगी जी, अर मेरी सौतेली बेटी कोनी आ, अपणा तै बढ़ के मान्या है मन्नै इसतै। नू ना बोलो। जिस पे भी ये रुपये ल्याई है ना, उल्टे दे आ इब्बे। मन्नै हराम की कमाई कोनी चाहिए। राम राम ताऊ। राम राम जी डॉक्टर साहब। आपकी रिपोर्ट आ गई है। क्या आया है रिपोर्ट में? जी, हफ्ता भीतर आपका ऑपरेशन होणा जरूरी है, नहीं तो आपकी जान नै खतरा है। कितने एक रुपये लाग जांगे जी? देखो ताई, 2-2.5 लाख रुपये तो कम तै कम मान के चालो आप। ठीक सै। थम इस बात में है ना, ढील ना बरतियो बिल्कुल भी। इनके पास टेम बहुत थोड़ा है। मैं तो थारा परिवार का हूँ, जिब या सलाह देण लाग रहा हूँ, जल्दी तै जल्दी ऑपरेशन करवा लियो। ठीक सै जी। माँ, घरां कितने के रुपये हैं? घरां तो बेटी 2-1 हजार रुपये पड़े हैं, ये भी इतने पैसे कित तै लेके आवांगे? बेटी, मन्नै मर जाण दे, फिर तेरे गेली अन्याय कोनी होण दूं। ठीक सै श्याणा, जै तेरी याए जिद है ना, तो ये पीसे मैं उल्टे दे आऊँ हूँ। माँ। तू जड़ै कहेगी, मैं उड़ै ब्याह करूंगी, करूंगी उड़ै ब्याह, मैं करूंगी ब्याह। बाबू, तू चिंता ना कर, तू ठीक होगा बाबू। तन्नै बाबू मेरे खातर इतना सब कुछ करया, तो के मैं तेरे खातर इतना भी नहीं कर सकती? मेरा बाबू तै बढ़ के मेरे खातर कुछ भी कोन्या, कोई भी कोन्या। माँ, केपी धोरै फोन कर दे अर उसनै कह दे, बाबू के ऑपरेशन की तैयारी करो। हाँ बेटा, इब्बे कहूँ हूँ। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। अपणे ब्याह खातर भी खूब लफड़ा रह्या, लेकिन एक चीज की कमी रहगी, पवन कोनी आया तन्नै बधाई देण खातर। जो भी मेरा पिछला अतीत था, वो मैं आपके गेल सात फेरे लेंदे आणी, वो सब कुछ मैं हवन कुंड में जला आई। अर इब आप मेरा विश्वास करो, मैं सिर्फ और सिर्फ आपकी हूँ। चल, मन्नै तेरा विश्वास कर लिया, तू सिर्फ मेरी है, लेकिन तेरी खातर एक गिफ्ट लाया हूँ, देखना चाहोगी? तेरी खातर स्पेशल एडिट करया है मैंने। बहुत खूब, जिस्म में तै दिल काढ़ के फेंक दिया। जी तो बहुत दुख पाया होगा, डिलीट कर देण। आत्मा रोंदी होगी कि या मेरे में के बन गई। अरे इब टेंशन ना ले, इब तो आगा आगा देख तेरे गेल के के होगा। जो हो गया, मैं उसने भूलना चाहूँ और मैं भूल भी गई, लेकिन हाथ जोड़ूँ थारा आगे, दोबारा उन बातां ने याद ना करवाओ। मैं थारी हूँ और थारी ए बनकर रहूंगी। मैं थारे पाँव पकड़ूँ, तमने कदे भी शिकायत का मौका कोन देऊंगी। चल कोई बात कोनी, लेकिन एक बात का ध्यान राखी, जै थम दोनों कदे भी एक दूसरे का आमी स्यामी दिख गए ना, जी तै मार दूंगा और भूल जाऊंगा कि मन्ने कदे तेरे तै प्यार करया था। इसा होवे कोनी, या बात तो दिमाग में तै काढ़ दी। दिमाग में तै मैं कोन काढूं, तू काढ़ दी। ईब तो तेरे मन की पूरी होगी होगी, राजी तो खूब हो रही होगी। फिर तेरा सुहाण कोन्या, अच्छा छोरा ब्याह गया, तेरे भी सिर तै भार उतर गया, भुंडी कर दी मन्ने। मैं तो तेरे आगे हाथ जोड़ के एक प्रार्थना करना चाहूँ बस, इस छोरे के नशे छुड़वा दे, इका घर बसा बसा रह जा। कित्ते नशे ना करदा यो, क्यों डाल लाग रहा है छोरे की? किसे ने ना बेरा ना, उसने बेरा लाग जाएगा कि यो खावे पीवे सै। घणी मेर लेण की जरूरत ना उसकी, सारे गाम ने बेरा जिसा सै यो। यो तो इसका ब्याह हो गया, ना तो रिश्ता भी ना होए। किसे ने ना बेरा हो ना, तो तू गुवाह दिवा दे गाम में, सब ने बेरा लाग जाएगा अक कुंडू का छोरा दारू पीवे सै अर ब्याह गया। जो बात कहूँ वा तेरे समझ में आंदी कोन्या, मैं तो सिर्फ नू कहण लाग रहा हूँ, अक म्हारी वजह तै किसे की छोरी परेशान ना हो बस। कित्ते परेशान ना हो वा, उसने क्यां की कमी ना रहे। और समझा दूंगी मैं छोरे ने, मान जाएगा। इतना भला सै वो, आज ती मानी हमारी, बकवास मत ना करे। बकवास भी मैं ए करूँ हूँ। घणा तेज ना बोले, नई बहू आ रही है घर में, वा सुन लेगी तो के कहेगी? उसने के बेरा कोन्या तेरे छोरे के लक्षणां का। मन्ने तेरा बेरा लग गया, भूखा बरड़ावे सै। न्यू बता दे के बनाना है, बहू ने कह दूंगी बना लेगी। रोटी सब्जी बना ले, और तू के भोग बनाओगी? पूड़े तार दूं। बेहूदा हो रहा जमा ए। कदे बैठ ल्यो धोरै, लड़ाई करे बिना तने उठण का मजा नहीं आंदा। मतलब गलत बात कहण लाग रहा हूँ? तो सारी बात हो ली थी, ते के पतिये पोवे था? समझाऊं सूं बस मैं ते। यो बामण आला पतरा खोले बैठा अड़ै। ये घर में बड़न की टाल मार दी हूँ, तो मन्ने अच्छा ना लगता ते। कड़ै जागा, सै ठिकाणा किते? बतेरे ठिकाणे सैं। लिकड़ जा फिर जा, कोई और बुआ टोह रखी हो तो, बस जा उसके धोरै जाके। रोटी खवा दे पहला, फिर देखूं। ममता, तन्ने ना लागता तन्ने पवन गेल्या गलत करया? अर पवन गेल्या के, तन्ने तो मेरी गेल्या भी गलत करया। के समझाऊं काजल, मालिक ने जो मंजूर था वो हो गया। शायद म्हारी तकदीर में यो ही लिख्या था। अर दूसरी बात, मैं उसके बारे में कोई बात नहीं करना चाहती। मैं भूल चुकी हूँ उसने। तू तो भूल गई उसने, पर वो तो आज ती ना भूल पा रहा ना तने। उसके मन में तो तू ही बैठी है। तेरे जाए बाद उसका रिश्ता मेरी गेला तय होया था, पर वो मेरे ते भी ब्याह करण ने नाटे है। तो के तेरी जिम्मेवारी ना बनती? तू उसने मना, तू उसने कह कि वो मेरे ते ब्याह कर लेवे, मेरी गेला अपनी जिंदगी बिता लेवे आगे की। मैं उसके अर तेरे अतीत ने कदे भी आगे ना आण दूं। अरे उसने तो उसका प्यार ना मिला, कम ते कम मन्ने मेरा प्यार मिल जावे। उस सिचुएशन में तन्ने घेरा था वो, तो उसने काढण का भी फर्ज तेरा ही बने है। काढ दे उसने उस सिचुएशन ते, मना ले, वो मेरे ते ब्याह कर लेवे। लेकिन एक बात का ध्यान राखी, जै थम दोनों एक दूसरे के स्यामी भी खड़े पागे ना, तो मैं भूल जाऊंगा कि मैंने कदी तेरे ते प्यार भी करया था। पवन। अड़ै के लेण आई है? मैं आड़ै किमे लेण ना आई, पर तन्नै एक बात समझाण आई हूँ। जिस रास्ते पर तू चाल रहा है ना, वो बर्बादी का है। देख, मन्नै शिक्षा वो इंसान देण लाग रहा है जो खुद कसूरवार है। तू बताओगी मेरी गलती के थी? या गलती थी अक तेरे तै सच्चा प्यार करया था? हाँ पवन, मैं हूँ तेरी कसूरवार, पर नू कोनी पूछणा चाहवै अक मन्नै डिम्पल गेल्या ब्याह क्यों करया? स्वार्थ है, क्योंकि मैं गरीब था अर डिम्पल के ब्योंत था, तन्नै मेरे प्यार का मजाक उड़ाया ममता, मजाक। आप जो इल्जाम लगाण लाग रहे हो ना, वे सारे झूठे हैं। मैं इब उरै आ भी रही हूँ ना, तो यो भी एक पाप है, क्योंकि मैं डिम्पल की धर्मपत्नी हूँ। देख, ये बात करण भी कोनी लाग रहा ममता, ये बात तेरे मुँह तै जचदी कोनी, ना अच्छी लागदी। तू चली जा, जा, मन्नै छोड़ दे मेरे हाल पे। क्यूकर छोड़ दूँ तन्नै तेरे हाल पे? हर बंदा मन्नै या बात कहवै कि तेरे कारण पवन की या हालत हो रही है। तो मन्नै जीण दे ना, मेरी जिंदगी है। तू कौन है? तन्नै पाप लागेगा, तू अड़ै आ री है। कम तै कम नू तो पूछ ले, अक तेरी मजबूरी के थी? तेरी मजबूरी चाहे किम्मे रही हो, बस मन्नै नू बता दे, मेरा कसूर के था? तेरा कोई कसूर कोनी पवन, कसूर मेरी किस्मत का था। मेरी सासू नै रपिये दिए मेरी माँ ती, अक ओड़ै तै रिश्ता तोड़ के अर मेरे बेटे डिम्पल के कर ले, पर फेर भी मैं यो कोनी चाहूँ थी। लेकिन घरां डॉक्टर आया, डॉक्टर नै कह्या कि एक हफ्ते के भीतर भीतर बाबू का ऑपरेशन करवाणा, नहीं तो वो बचे कोनी। मेरे धोरै कोई इलाज कोनी था, मन्नै बस वे मेरी सासू के दिएड़े रपिये ए आखरी इलाज दीख्या। मन्नै मजबूरी में ब्याह करणा पड़्या। अर जै तन्नै या मेरी गलती लागै है ना, तो पवन, या गलती मैं 100 बार करूंगी, लेकिन जिस इंसान नै मेरे ती जन्म दिया, मैं उसनै मेरी आंख्यां आगै क्यूकर मरते देखूं? अर ममता, मैं तन्नै कितना गलत समझूं था। मेरी इज्जत तेरी नजरां में और भी बढ़गी। तू महान है। महान मून मैं कुछ भी कोन्या। बस तन्नै एक ए बात कहणा चाहूँ, काजल के घर के जित ब्याह खातर राजी हैं, अर वा भी खुश है, तो तू क्यूं भरी थाली कै ठोकर मारण लाग रह्या है? वा तन्नै मेरे तै भी घणा प्यार करै, तेरी भी जिंदगी संवर जेगी, अर आगै बढ़ण का मालिक एक मौका देवै। अतीत में कै दिन लिसड़ता जागा। मैं तन्नै नू कहण आई थी, तू काजल गेल ब्याह कर ले। यार तेरा प्यार तो है मेरी जिंदगी, तू नहीं तो जिंदगी ये क्या है जिंदगी। दलिया बना दिया, घाल दूं के? रोज दलिया दलिया, चटनी रोटी बना दे ना। आपका दिमाग खराब हो रहा है के? डॉक्टर ने हल्का खाणा ही कही है। थोड़े दिन तो होए ऑपरेशन होए ने, आप रोटियां ही कहो हो। अरे मैं जमा ठीक सूं, अल्ट्रासाउंड कराया। डॉक्टर ने नू कही थी 6 महीने दलिया ही खाणा है, मैं रोटी कोन दूं। ठीक सै, तू मानै तो सै कोनी, दलिया ही बना दे। मेरा ममता तै मिलण नै जी कर रह्या है, चला जाऊं के? श्याणा, ममता जम्मा ठीक सै, क्यां तै चिंता कर रहे हो? मन्नै तो साच्ची चिंता है, मैं बाप सूं उसका। तू तो सौतेली है, तन्नै तो बेच दी थी वा, एक बेवड़े गेली ब्याह करा के उसकी जिंदगी खराब कर दी। श्याणा, आज तो ये शब्द बोल दिए हैं सौतेली आले, पर आगे तै ये बोल ना बोलियो, मेरे भीतरला में लाग गए ये सीधे। मानू हूँ, मेरे तै गलती हुई थी, पर आज मन्नै अपनी गलती का एहसास हो रहा है। मैं उस छोरी का एहसान क्यूकर भूल सकूँ श्याणा? जिसने मेरे सुहाग की जान बचाई थी। ठीक सै, छोरी तै मिलण का जी करे ना आपका, पर आप अकेले नहीं जाओगे, मैं गैल चालूंगी। बस स्याणी, ये मन्नै यकीन हो गया, तू गंगा की ढाल पवित्र होगी। चाल, चालां, दोनों मिल के आवांगे छोरी तै। ठीक सै, चलो। प्यार करे प्यारे की समझे, अपने कैसी जान। ममता, के बात, आसंग कोन्या? अर उल्टे क्यां तै लागै है? पर दिन चढ़ रहे हैं। ए बावली बेटी, फेर इतनी घबरावै क्यां तै सै? अच्छी ए बात सै या तो, भगवान नै सुथरी सुण ली म्हारी। तो तू सासू बहू आड़ै खड़ी होके बतलाण लाग रही, रोटी कुण घालैगा? इब रोटी खा के के करेगा? रसगुल्ले खावांगे, पोता होगा तेरे। देख, तू मेरा बेटा नै बुराई दिया करदा, आज तेरी वंशवेल भी चाल जागी अर सुथरा घर भी बसा रहा है मेरा बेटा। क्या घर बस रहा है? दारू पीणी छोड़ दी, सट्टा लाणा छोड़ दिया, सारे दिन वो बाहर हांडे जा, वो ना दिखता तन्नै? मेरा बेटा कितने ए अच्छे काम कर ल्यो, तन्नै भलाई ना देणी उसती। टीकड़े घाल देगी ये भी। हाँ, गधा कुरड़िया हिरण जा, रोटे पाड़ेगा, मिठाई का डब्बा तो ल्याओ कोनी। राम राम चौधरी साहब। राम राम जी। न्यू चाणचक दे ही किस तरह आए जी? फोन फान भी ना करे आपने। म्हारी बेटी है जी, इस तै ही मिलण खातर पूछणा पड़ेगा के? बटोड़े में तो गोसे लिकड़ै रै जी, बोलणा ही ना आंता इस बेहूदी नै। आपकी बेटी का घर सै, कद्दे आओ कद्दे जाओ, कोई रोक टोक थोड़ी कर सकै है। कति सही टाइम पै आए हो। आज बहुत बड्डी खुशी दी है बेटी ममता नै, जिसका कोई मोल कोन्या। समझे कोनी जी हम, आप के कहणा चाहो हो? आप दोनों नाना नानी बणन आले हो। अच्छा। और आप दोनों दादा दादी। हाँ जी, बधाई हो आपनै। आपनै भी जी। चलो, चाय पाणी बणा बेटी, इब खड़े खड़े के बात करवाए जाएगी। तू रहण दे, मैं मिठाई लेके आऊँ और कल चौधरी नै भी लेके जाऊँ। हाँ, जा लिया तो जा। आओ, आज ये घंटा एक में। घंटा ना लगाइयो जी। चाचा, राम राम। राम राम। जी, जी। मैं पवन की बहू हूँ। अच्छा, अच्छा। पवन ठीक सै? काम धंधा किसा चाल रहा उसका? काम धंधा तो सही चाल रहा चाचा। ममता कित है? घर नै है बेटा। ममता है। ममता, ठीक सै? हाँ, मैं ठीक हूँ। तू बता। कुछ ना, बस तेरे तै फेटण आ गई और एक काम सा था, वो काम करण आ गई। ठीक करया। तू आड़े खड़ी होगी, आजा भीतर। ना, इब तो मन्नै वार होवै है, जाणा भी है। अच्छा जी। भगवान नै म्हारा सुथरी तरियां ब्याह निमटा दिया। माता रानी की स्वामणी बोली थी, तो तन्नै जरूर आणा है। काजल, भगवान नै थारा घर बसा दिया, बहुत अच्छी बात सै। पर बेबे, बुरा ना मानिए, पर मैं आ ना सकती। हाय बेटी, के बात होगी? क्यां ती नाटै है? बाबू, थारा बेटा घरां भी कोनी, अर मैं इकल्ली जांती के सुथरी लागूंगी? डिम्पल तो घर नै महीने महीने ना बड़ता बेटा, उसकी के बाट देखणी सै? उसके मारे सारे रिश्ते नाते नै छोड़ देगी के तू? मैं कहण लाग रहा सूं ना, जा तू। चाचा, सांझ की है स्वामणी, फेर इब ले जाऊं जीजी नै मैं? हाँ, ले जा, के दिक्कत सै? चल ममता। के मैं? जा, मैं अपने आप देख लूंगा। आजा। आप सही टाइम पै आए हो, सांझ नै स्वामणी है, प्रसाद लियो आराम तै। आ तो गई, पर मेरा तो नू भड़क हो रही है। जै वो पाछै तै आ गया ना, तो मेरी तो खाल उधेड़ देगा। क्यों टेंशन ले रहे हो? सही मौका पै आए हो, भड़क ले रहे हो। सही मौका पै आए हो, हैं? डिम्पल है। चुप रह। पहले था तेरा प्यार, ईब सै मेरी घरआली। फालतू की बात नहीं। के कही थी तेरे ती? हैं? के कही थी? अरे स्वामणी है, प्रसाद लेण आ गई, तो के हमने मुंह में घाल ली? यो प्रसाद थारे घर में बणै के? मन्नै कह देंदी, मैं ल्या देंदा इसनै। अर मेरी सासू की, तू चाल घर नै, तेरी देही उधेड़ूंगा। आगे नै मर ले, आगे नै, आगे नै मर ले। हाँ नुगरा माणस आँख बदल जा, हो समझदार की मरे हो सै। 100 बै कह्या करता, समझाया करता, ये नशे मन्ना करे बेटा, ना दारू पी, पी के दारू कर दिया एक्सीडेंट। हो गया खत्म। इस बहू की कितनी लंबी जिंदगी पड़ी सै, क्यूकर काटेगी बेचारी, जिंदगी बर्बाद कर दी इसकी। जिंदगी खराब इसने कोनी करी, इसने कर दी म्हारी। खागी मेरा बेटा नै, माणस खाणी आ। डाकण बेरा ना किस घड़ी की बड़ी थी मेरा घर में। देख ले, इब भी शर्म नहीं आंती। ये बहू रे कहण लाग रही है, इसमें इस बेचारी का के कसूर सै? सारा कसूर तो इसका था। तन्ने तो मेरा बेटा जिंदा भी कोनी सुहाया करता, अर इब यो मरया भी ना सुहांदा। मेरा बेटा तो गया धरती पै तै, मेरा और दे दे घेटी में गूंठा, डिम्पल के गेले चली जाऊं मैं। तू नू कहण लाग रही जणू मेरा दर्द ना हो रहा। अरे मेरी औलाद थी या, चिंता करया करता मैं इसकी। किते चिंता कोनी थी तने इसकी, जब इसने नाट्या था यो, अक किते कोनी जाणा मेरे तै बिना बूझे, तो क्यों गई या? इसका गम में दारू पी के मरया मेरा बेटा। ये बहाने मत ना बनाओ बिना काम के। इसकी आ रही थी, छक के पी के दारू चाल लगाते हुआ होगा। मैं तो नाटी थी, बाबू ने कही थी, बेटी तू चली जा, मैं क्यां नै जाऊं है? तू मेरा हाथ का नीचे बैठी जा, चुप रह जा। एक माँ का बेटा खोस रख्या तन्ने आज डाकणी, माणस खाणी। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। थोड़ी हिम्मत तो राखणी ही पड़ेगी। वो मोड़ पे ले आओ गाड़ी कालू। ना शाना, कोनी चाल्या जाता। थम न्यू तो देखो, कै दिन हो गए, मेरा खाणा पीणा कती छूट रहा है। मन्ने नू लागे है मेरा काल लोवै है। इब थम चाहे मन्ने कौन से हॉस्पिटल में ले चालो, कोन्या बचूं मैं। काजल, हिम्मत क्यों तोड़न लाग रही है मेरी? एक बार तो भगवान भी उतर के आ गया ना, तो भी कोन ले जाण दूं तन्ने। शाना, ये बात तो किस्से कहानियां में अच्छी लाग्या करें, पर जब हकीकत हो ना, जब ये बात अच्छी कोन्या लागती। मन्ने तो नू सोची थी थारा जिंदगी भर साथ निभाऊंगी, पर देख किसी अभागण हूँ मैं। इब तै पहला आपका साथ छोड़ के जाण लाग रही हूँ। मरे पाछे भी मेरी आत्मा ने शांति कोन मिले। अरे कोई आस उम्मीद हो जांदी तो कम तै कम नू तो सोच लेती, अक उसके सहारे जिंदगी काट लोगे थम। काजल, कोई सवाल नहीं, कोई जवाब नहीं, बस कुछ नहीं बोलेगी, तेरे कुछ कोनी हो। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो। हाय बेशरम रांडे, तन्ने शर्म कोनी आंदी? क्यों माँ, मन्ने के कर दिया? करके ये डाकण बरगे होठ अर मेरे स्यामी खड़ी होगी। तन्ने न्यू सोची है, तू विधवा सै अर आज करवा चौथ का व्रत सै। अपसुगन करण आगी तू, मैं तो कहाणी सुणन जाऊं अर निरभाग है। माँ, विधवा तो मैं मालिक ने कर दी, इसमें मेरा के कसूर है? अर तू तो मन्ने अपनी धर्म की माँ मान राखी है, तू भी सही से बोल बोल है। जे माँ इसकी जगह तेरी बेटी खड़ी हो, तो तू छाती कै ला ले, मैं बहू जाते दुदकारे है के? घणी बोलण की जरूरत ना सै, भगवान ने कोन्या करी, तेरे करतूतां ने कर दी। खागी तेरे खसम ने अर मेरे बेटे ने। तू निरभागे, फिर पाछे लाग गई इसके तू। तन्ने शर्म नहीं आती? कै बै समझा रखी है, अक इसतै कुछ मत कहा करे। फिर मेरे स्यामी क्यों आवे या? देख ले बेशरम, आज तै इस आदमी ने मेरे पांच आंगली नहीं लगाई थी और तेरे कारण हाथ ठाया इसने मेरे ऊपर। यो भी मोह लिया के? के खुआ दिया तन्ने इसती जो मोह लिया? ओ बेशरम, शर्म आवे तन्ने? एक बाप बेटी के रिश्ते के ऊपर आंगली ठाण लाग रही, कती गिरेगी के? गिरूं मैं कोना, या गिर रही है। इसने मेरे घर तै काढ दे, मन्ने जरूरत कोना इसी बहू की। तन्ने काढ दूं तेरे? हाँ, मन्ने काढ दे फिर। इस घर पे इसका भी इतना हक है जितना तेरा सै। के तै या बात अपने पल्ले में घाल ले, ना अच्छी बात नहीं होगी, बता दी है। तो इसने भी कह दे, मेरे स्यामी नहीं आओगी, इसकी भी अच्छी बात नहीं है। कोई ना बेटा, रोवे ना, मैं सूं ना इब आड़े, चिंता मत ना कर। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। मन्ने कोई बताओगा, चौधरी साहब क्यां तै बुलाई हाड़े? चुप हो जा तू भूंडी शकल की, नाश करणी, तन्ने तो नाश कर रख्या सारा। चौधरी साहब, क्यां तै लड़ो हो? चौधरी साहब, या तो मेरी आत्मा जाणे सै, या ऊपर बैठा हो भगवान जाणे सै, अक या बहू ना मान रखी, मन्ने अपनी बेटी मान रखी। पर इब इसकी जिंदगी नरक तै ही बढ़ के हो रही सै। मैं न्यू चाहूँ हूँ, आप इसने ले जाओ अड़े तै। आप अपना अपना क्यों कसूरवार मान रहे हो जी? भगवान ने बनाई इसकी जिंदगी नरक तो। इसका माथा का सिंदूर पोंछ दिया, इसका सुहाग छीन लिया। पर आप चिंता ना करो, हम अपनी बेटी ने लेने आए हाँ। ना माँ, मैं कित्ते ना जाऊं। थम मेरे जन्म देण आले माँ बाप हो, अर ये मेरे धर्म के माँ बाप सै। जे मैं भी इन्हां ने छोड़ के चली गई, तो इब इनका कौन सहारा है? बेटी, तू नहीं जाणा चाहती ना, तो हम धक्का भी कोनी करां। अर इसी बेटी ती जन्म दे के हमने तेरे पर गर्व है, तन्ने म्हारा सिर अभिमान तै ऊंचा कर दिया। हैं बेटा, किस माटी की बण रही है तू? तेरे ऊपर इस घर में इतना जुल्म होण लाग रहा है, फिर भी तू इस घर में रहण की कहण लाग रही है। देखा ही बहू की सोच, शरमा ले किमे। अर बात सुण ले, आज पाछे जै बहू तै किमे कह दी ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। मेरी सासू की ना काट के दाब दूंगा। कोई बात ना जी, शांत हो जाओ। चाय बना ले खड़ी होके। शील सभा की नारी हो, उड़ै सूता भाग जाग जा सै। जै शील सभा की नारी हो, उड़ै सूता भाग जाग जा सै। ले बेटा, मैं समझूं तेरी बातां ने, पर कुछ दिनां की मोहलत और दे दे। कुछ दिन में पीसे कड़े तै आ जाएंगे? 50 लाख सै, घर तै हो लियो सीधे बाहर। देख लिया, जींदे जी भी तेरा छोरा दारू पिया करता, नशे करया करता, हम कितने दुखी राखे उसने। अरे मरे पाछे, मरे पाछे भी उसका कर्जा हमने सेधण लाग रहा सै, घर तै काढण लाग रहा हमने घर तै बाहर। इब भी उसके करे होड़ कर्म हमने घर तै बेघर करण लाग रहे हैं। इब बोले नै अक नाम करया तेरे छोरे ने, कारनामे करे सै, बोलेगी किमे? ये बवंडर ना करो, अर एडी हाथ उकला ल्यो अर घर तै बाहर हो ल्यो। बेटा। यो है मेरा नया घर, अर इसमें रो धो के है ना, अपसुगन ना करो, अर घर तै लिकड़ ल्यो। बेटा, तेरे माँ बाप बरगे हम, बूढ़े आदमी, हम कड़े जावांगे? कित्ते जाओ, इस तै मन्ने फर्क कोनी, ठीक सै? ए बेटी, हम तो इस घर तै बेघर हो लिए। तन्ने समझाऊं था ना उस दिन, अक अपने बाबू गैल चली जा। इब भी कहण लाग रहा हूँ, जा तू अपने घर ने। बाबू, जब थम मांग के खाओगे, तो मैं भी मांग के खा लूंगी, और जब थम भूखे रहोगे, तो मैं भी भूखे रह लूंगी। पर इस हाल में छोड़ के कित्ते ना जाऊं मैं। बेटी, तू तो मेरे पै एक अनमोल हीरा था, और उस हीरे की मन्ने कदर ना करी। मन्ने माफ कर दे मेरी बेटी। माँ, किसी बात करो, ये हाथ माफी मांगण खातर कोनी, सिर पड़ोसण खातर है। बाहर लिकड़ ल्यो, ना मैं धक्के मारदा अच्छा को लागूं थारे। चल माँ। चलो। रो रहे धरती अंबर, रो रहा जग सारा। देखो मालिक, भगवान की भी किसी कृपा है, के तो राजा की ढाल ठाठ थे, अर के जमा खाक सै, घर तै बेघर हो गए। तो मैं तो न्यूए कहूँ हूँ, जिसी मेरी झोपड़ी है, थम उड़ै रह लियो। ना बेटा, हम तेरे ऊपर बोझ ना बनना चाहते। आप किसी बात करो हो, मेरे पे बोझ कोनी बणो। वो टेम मेरे आज भी याद सै, जिब मैं दर दर की ठोकर खाया करता था, थमने मेरे सहारा लाया था, तो मेरा फर्ज किम्मे भी कोनी? बेटा, जै तू घणा ए धक्का करे है ना, तो हम तेरे गेल चाल पड़ांगे। तो चलो ना माँ जी। पर म्हारी एक शर्त सै। के? म्हारी इस बेटी ने सहारा चाहिए। माँ जी, मैं किमे समझ्या कोनी। बेटा, इस बहू का पेट में बाळक सै म्हारे छोरा का, उसने बाप का नाम देगा, या शर्त सै म्हारी। इसका उजड़्या होया सिंदूर उल्टा आ जागा, या शर्त सै म्हारी। तू इस तै ब्याह करेगा, या शर्त सै म्हारी। अर बेटा, हमने सारा बेरा लाग गया था कि थम आपस में एक दूसरा प्यार करो थे। देख भगवान की मर्जी, कित ल्याके मिलाए सो। माँ जी, जै थारी शर्त सै न, तो शर्त मेरी भी है। के है बेटा? बोल। थम मेरे माँ बाप बन के न मेरे घर न रहोगे। मैं अनाथ सूं, मन्ने बेरा कोनी माँ बाप का प्यार के हो है। ना बेटा। आज एहसास हो है। क्यों अनाथ सै तू? माँ तेरी या रही, अर बाप यो खड़ा, अर तेरे घर आली या खड़ी। ए माँ, मन्ने छाती कै ला ले, मैं बहुत तड़प्या हूँ। ए माँ, तम जो कहोगे ना, मैं वो ही करूँगा। बस चाल लो तामी, कोई सवाल नहीं, कोई जवाब नहीं। बोल कृष्ण भगवान की जय। आज के आनंद की जय। ये सत्संग की बातें हैं, हम बुजुर्गां तै सुण्या करदे, इस तरह म्हाने शिक्षा में बिलास कहां। देखो रे स्टोरी की, जिस तरह यो बिगड़ेल था, इस बाप की सही सोच थी कि इसका ब्याह नहीं करूं, लेकिन माँ ने के करया भाई, घुमा फिरा के न बात रपिया पै आगी। रपिया के मां मोहब्बत रहगी दुनिया सारी की, और महाभारत की बात भूल गए उस कृष्ण मुरारी की। देखो रपिया का घमंड में मंजू जी तै बतलाए और मोल खरीद ली। उस बाप ने बेरा पाट्या, न्यू बोल्या, मैं अपनी जान दे दूंगा, लेकिन मेरी बेटी का सौदा कोनी होण दूं। इसी बेटी हर घर में होनी चाहिए। जिब न्यू दिखा ना बाप आखिरी सांस गिणन लाग रहे हो, मर जाएगा, तो बोला, माँ, जड़ै तू हंसी खुशी मन्ने भेजेगी, मैं उड़ै ही ब्याह कर लूंगी। मेरी माँ तै बढ़ के मेरे खातर किम्मे भी कोनी। तो भाई, इसी बेटी तो हर घर में होनी चाहिए। और उनका हर पाछै ठूठी, इसी किसी ना ठूठियो, और ईब ठूठी, ये सब ने ठूठियो। हीरा का जब मान ले कुंवर हो जा, तो उसका तो भाई खुसड़े मार के इलाज करियो, क्योंकि वो एक नंबर का घटिया रोल था, कलाकार अच्छा है। बाकी भाई, वो न्यू कहा करै, समाज एक अपना जिस तरह आईना है, आप कलाकार जो देखेगा ना, उसे दर्शाने की कोशिश करा। मैंने घणी वीडियो में कह ली, और थम सपोर्ट करना ही रहना है, इस खातर बहुत बहुत धन्यवाद भाई। वीडियो किसी लगी थम जरूर बताइयो। बोलो जय हरियाणा, जय भारत।